और लंबीज भीत ओसार। घर तो 3.5 हाथ रो, भाई घणा तो 3.75। कहाँ चिणावे माड़िया, लंबी भीत ओसार, घर तो 3.5 हाथ रो, भाई घणा तो 3.75। संसार मांयने इतो ही है। आ काया है नी जिकी कंचन री है। हाँ, काया कंचन री है। और इण काया ने जिका सांभर राखी है। आ काया गे परी पाछी केने देखियो कांई आज तांई? गेवड़का ने देखिया कदे? पाछो को आवे नी। बस आ तस्वीर है, ये तस्वीर ने देखो, जो चला गया संसार से उसका वापस दर्शन नहीं हुआ, चाहे कैसा भी गया, राजा गया, रंक गया, फकीर गया, साधु गया, संत गया, भगत गया, ऋषि मुनि गया, जिका गया बांरो पाछा दर्शन नहीं है, बांरी आस्था है। एड़ा एड़ा संत होता, एड़ा एड़ा ऋषि मुनि होता, एड़ा एड़ा भगवान रा भक्त होता। तो इण वास्ते जिका चले गया है, वे पाछा नहीं आया। कवि लोग याद करे। हाँ। अरे कंचन वाली काया रे, ए सैलानी, ए सैलानी, मैं तो पावणा। ओ कंचन वाली काया रे, ओ सैलानी मैं तो पावणा, एक दिन जावांला, पाछा कोनी आवांला रे। अरे एक दिन जावांला रे, पाछा कोनी आवां रे। अरे कंचन वाली, ओ कंचन वाली काया ए सैलानी रे मैं तो पावणा। अरे एक दिन जावांला रे, पाछा कोनी आवांला रे। अरे एक दिन जावांला रे, पाछा कोनी आवांला। कर लो भलाई रे वालो काम, जगत जस गावेला रे। अरे कंचन वाली काया दी सलानी रे या तो पामणा। अरे एक दिन जावाला रे, फेर नहीं आवाला रे भाई। अरे एक दिन जावाला रे, फेर नहीं आवाला रे। आज री सत्संग एक श्याम सत्संग के नाम। आज री सत्संग लाग रही है स्वरूपरा गांव और स्वर्गवास रूपाराम जी खाती नखतबना री धाम केरलिया स्वरूपसर गांव बना रा परम भगत पुजारी स्वर्गवास रूपाराम जी खाती री 10वें महीने री आ सत्संग गांव स्वरूपरा रे मायने लाग रही है। जिता भी भक्तगण, जिता भी रिश्तेदार बंधु, जिता भी सज्जन प्रेमी और जिता भी परिवार, कुटुंब परिवार आज इन सत्संग में पधारिया है, सबां ने बहुत बहुत धन्यवाद है और बहुत बहुत ही साधुवाद है। और आज साउंड की व्यवस्था करी है गुरु कृपा साउंड भाई ताराचंद जी सोनी सिंधगरु। आज रो यूट्यूब चैनल सत्संग रा भजन गुरु कृपा साउंड ताराचंद सोनी यूट्यूब चैनल और यूट्यूब चैनल ऊपर आज ही सत्संग रा भजन आप सगळे भगत जरूर सुणोला। और आज ढोलक बड़ी मीठी बजा रिया है शंकर भाई देसलसर निवासी, झींझा बजा रिया हनुमान जी खाती, और झींझा बड़ो है बड़ी अच्छी नोखा मंडी निवासी। जिता भी भक्तगण पधारिया है, विशेष हमारो मान मनवार में अतिथि गण में आयोड़ो आव आदर लेने में मनीराम भाई खाती, केरलिया धाम नखत बना री। और आज रूपाराम जी खाती री 10वें महीने री सत्संग जो आयोजन, जिता भी कुटुंब परिवार, भाई बंधु और जिता भी रिश्तेदार बंधु पधारिया है, सबने जय श्री राम, राम जी राम, जय गुरुदेव जी। गायक कलाकार संपत उपाध्याय, गांव मुंजासर, रेवे सिवाई बस्ती, गंगाशहर। विशेष म्हारे राजू भाई खाती स्वरूपरा निवासी, जय हो। अरे कंचन वाली, आ तो कंचन वाली काया रे, ओ सलामी में तो पामणा। अरे कंचन वाली काया जी, सलामी में तो पामणा। अरे एक दिन जावाला रे, फेर न मिलाला रे भाई। आजी एक दिन जावाला। भजन मन रा, अमर पद पावाला रे। अरे कंचन वाली काया ये सैलानी रे मैं तो पामणा। ओ कंचन वाली काया, काया ये सैलानी रे मैं तो पामणा। एक दिन जावाला रे, फेर न मिलाला रे भाई। एक दिन जावाला रे, फेर न मिलाला, पाछा न मिलाला, फेर न मिलाला रे। बोलो सतगुरुदेव भगवान की, मात पिता गुरुदेव की, सत्संग गंगा की, सर्वव्यापक आत्मा की, गुरु विश्वकर्मा भगवान की। कंचन वाली काया सैलानी मैं तो पावणा। बस काया है जिकी आ पावणा है। काया माया पावणी और कइयां घर होय, राख्योड़ी रेवे नहीं भाई, उठ चले पत खोय। ए चीजों कदी राख्योड़ी नहीं रह्या करे। और जिको भगवान रो भजन कर ले, भगवान कहे के नव नारायण देह रे मायने सब चीजां बोले, और बोले नी जिकी बड़ी अच्छी बोले। भजन मायने एक गुरु गोरखनाथ जी महाराज रो भजन गावड़ो, बंगला अजब बणिया महाराज ज्यामें नारायण बोले। नारायण नाम एक ई खोळिये रे मायने बोले, बाकी कठी को बोले नी। अगर बोलावणो चाहे तो बंगला अजब बणिया महाराज ज्यामें नारायण बोले। बोलिए भगत और भगवान की, मात पिता गुरुदेव की। चलो एक और हुणा दियो।